काकी, ए सविता काकी। अरे गना, तारकू काय वाट भुलागी बा, हमार गरीबेर घरे सामू। गरीब कशेर छो बापू ता, सोनो देखनी तार डिलेप कतरा छ। संभाळन रेस काकी, गामे माई चोर फररे जबे ना। नी र गण्या, मार सोनो घणो टोचारो छ रे तार आकी माई। गण्या, तोन मालम छ काई, ई सोनो म कुकाई बणाई छु? मार लाडकी भेनेर पिसा आयते कोनी के, वो माई बणाई छु म। केरी कंती 1 रप्या लीदी छु कोनी म, मार सोत्तार पिसार बणाई छु। काई खोटो बोलची ये काकी तू, तार लाडकी भेनेर 1500 मा अतरा भलो सोनो होच काई भेना, तूच कतो। वसो कोनी केरी रे म, तार काका मन दिनो तो साडी गिडी लेसार पिसा, वो पिसा जमा कीदी ती म। अन मार सासू मन दवाळीन पिसा दिनी ती साडी लेसा। अन काई पिसा मार भाई दिनो तो मन आयरे माई, असे से जमा करन म सोनो लीदी छु। अन थोडाफार पिसा तार काका नाको छो फक्त। थोडाफार पिसा कशेर काकी, बकम पिसा नाको हे मार काका। कशेर काई छ बापू, 15 साल हेगे छ वायान, 1 ग्राम मनी कोनी दरायच तार काका मन। आब कोई तरी म जमा कीदु छु करन ई दकारो छ गामे माई सोनो। भेन ठीक छ, जाय द काकी, आब कामेर बोलू काई? हा, तोन आछे तराती वळकू छु म। ऊस तो केरी ती कुकाई वाट भुलागी बा हमार घरे साम तार। तार याडी पच गोची तू। काम हिय करन आयची घर। तोन काय कू काकू म, वेळच मळेनी मन, बकम काम रच मारला। परभाती 6 वाजता कामेप जाऊ छु म, अन सांजा 7 वाजता आऊ छु कंपनी माईती काम कर करन बकम थक जाऊ छु। करन तार खुशाली विचारे टाइमच मळेनी काकी। हाव रे गण्या, तार मस्त जमगो बा। हमार राहुल्या देखनी दन भर टांडे माई भामट्या दाखल फरू करच नीरा। राहुल्या जर तारने आयट्या करले तो, तो वही नोकरीप लाग जावाळ राब। काकी, राहुल्या मार भाई छ बे ना, वन भांडती मत जो काई। राहुल्यान कोतोय काकी मा, मार सोबत आयट्या करल करा, वो सांभळो कोनी मार। अन बेसगो D.Ed B.Ed करताणी। नी र गण्या, काई चुगली लगारो छी मार याडी कन? अन काई केरो तो तू? D.Ed किदो अन हानू किदो। अरे राहुल्या, म तार याडीन केरो तो की राहुल्या माती बकम शिकन छ बा। फक्त वर TET र परीक्षा कोनी निकळ री, करन ऊ घर बेसन छ। हाव रे गण्या, तू आयट्या करन मैकेनिकल हेगो छी, अन 2 महिना कोनी हेच तोन कंपनी माई जारो छी कामेन, अन तू मन शिकारो छी काई? थांब बेटा, मार TET र परीक्षा निकळ जाय द, पच देखनी म जिल्हा परिषद शाळे पर मास्तर करन लागू छु कोनी काई। फक्त 4-5 साल दम धर तू फक्त आब। काई केरो छी राहुल्या, आजी 4-5 साल? अरे तार सोबत्यार बालबच्चार वाया हेरे छ, वनु दी-दी तीन-तीन बालबच्चा हेगे छ। मनक्यान जे काम हाते माय ऊ कर लेन चावच। नी र गण्या, परभाती परभाती काई हमार घरेम लढाई लगाय सार आयची काई? ए वांद्रास मुंडेरा, असे संस्कार दिने छ काई हम तोन? तू मास्तर हीच केरी छु म, अन तू हानू बोलची काई रे? आपणे घर कोई पामण आय, वन बेस केरो, चहा पाणीर पूछेरो, अन तू वलटो बोलरो छी। जाय दे काकी, राहुल्यान काई बोल मत, वो माई वोर काई गलती छे। देख, शिको गण्या कंती काईतरी। तार सारू आची विचार कररो तो, आची वात केरो तो मन। अरे, मित्रच मित्रेर काम आवच बेटा। 12वी ताणू मार पेपर देख देखन पास होच ऊ, अन ऊ आब मन शिकारो छ। भाई, म 12वी कोई पास हेयो हियो, पण आब म सोतार पगेप हुबो छु। 15,000 रुपया दच भिया मन कंपनी। अन 200 रुपया रोज उचेर पेट्रोलेन दच। म्हणजे 22-23 हजार रुपया मिना कमाऊ छु म। अन तू काई कररो छी? याडी बापेर भरोसे घर बेसन खारो छी। अरे गण्या, तू थोडा शांत र, या हमार छोरान काई समझेनी। आटाना हराप मिले छे यार। तू समजदार छी नी बेटा, तू थोडा शांत बेस। मारच घर आताणी मार याडीन लगान देरो छ, अन मार याडीर मन भांड खरारो छ। दकाळू छु येना, थोडा दन थांबे दे फक्त। मनेर मनेम काई बडबड कररो छी रे? काई कोनी, म केरो तो तार सारू चहा मेलू काई मको। बापू, बकमच प्रेम आरो छ तोन मापरे। गचप बेसो बेन तम दोई। गण्या, मन क तू, तू कशे सार आयतो आता? काकी, म तोन के सार आयतो, मार याडी तोन बलायच घर, अर्जंट। अन दी चार बाई बी आमेली छ घर। काई छन काई नको बा। काई छ बा, म कालेनच तो आयती तार घर। तार याडी तो काईच की कोनी। काई छ को बा काकी, मन मालम छी। फक्त मन अतरा की मार याडी, की राहुल्यार याडीन बलान ला करन। भेन, भेन, ठीक छ गण्या। तू जो, म आऊ छु लारती। म आज रीती आज सोमली मासी तार घरे साम। गण्या आयतो घर बलायन। म केरी ती, म गामे साम जारी छु दी चार दने सार। तो मार बचत गटेर मीटिंगेन काई आणो हेनी। तो म मार गटेर 100 रुपया तार कन दे नाकू छु। तू पच मार हेटेर भर नाकेस मासी। हावे बिंदु, खरो छ तारो। तू मार कन दे नाकेस, म भर नाकू छु तार हिशेर। तार मस्त छ बा। तू हर मिना वेळेप लान दीची पिसा। नाही तो ये मोठे घरेरी तो वेळेप लान देच नी पिसा। यंदून 17-72 कॉल लगावू लागच, पिसा लान दो, पिसा लान दो करन, तरी लान देनी वेळेप। हावे मांदी, ऊ राहुल्यार याडी चार वत्तर कॉल लगाय शिवाय अन वर घर दी चार वत्तर मेले शिवाय वो तो पिसाच लान देनी। कन नाहीस तो वेळेप लान देनी पिसा। हावे बाई, आपणो तो हानू हेगो, नाम मोटो अन लक्षण खोटो। आपण तो फुकट फाकट अध्यक्ष हेगे करन वाटरो छ मन। ये बाईयोर घर दी-दी चार-चार वत्तर चक्कर मांगू लागच। चार-चार वत्तर पिसा मांगेन जाऊ लागच। मन तो कंटाळा आवगो या अध्यक्ष पदेर आब। ई मार मनक्या मन भांडू करच, मन टोमणा देऊ करच। कशेन चार-चार वत्तर बाईयोर घर जाऊची कच तू। मार छोरा इनूच कच मन, मळनेर भांडरेच। म तो राजीनामा दू केरी छु बाई ये अध्यक्ष पदेर आब। तमार माईती कोई लेलो मांदी अध्यक्ष पद आब, मन चायनी। काई गण्यारी याडी, तू अध्यक्ष पदेर राजीनामा देरी छी? मन देना के बाई अध्यक्ष पद। मन नी नानक्यापणीती वाटतो तो, म कशेरीन कशेरी अध्यक्ष रेणू करन। मन देना के बाई। पहिले टाइमे टाइमे पिसा भरती जो, अध्यक्ष पद चावच। पिसा भरेर छेई अन अध्यक्ष पद चावच फुकटेरो। हा वे। काई केरी छी सुनीता बाई तू? तोन नी मारो आचोच द काई नी। मन मालम छ नी तू कशेक बाई छी जको, फक्त मुंडे मोठे मोठे बोली छी अन लारती घराणो करछी। ए काकी, मार याडीन बोलेर छेई भेन, म तोन आबज जतान के देरू छू। देखे बाई, आवडा को छोरा छी अन मन बोलरो छ। ए छोरा, तोन दी कानेट खपका देऊ, तार याडीर अन मार मधेम बोलेर छेई। हा वे, म तमेन आता कशे सार बलाई छू? म तमेन आता महत्वेर कामे सार बलाई छू। आता तमार सही मारे सार तमेन बलाई छू म, अन तम आता लढाई करतू बेठ रे छो। जाय द पर, म केनीच देणू अध्यक्ष पद, मार कनच रकाडू छू। हा, तू कशेन छोडीस अध्यक्ष पद? तू फक्त दकाल रीती कतरा परेशान छू करन अध्यक्ष पदेती। पण माई माईती तू तो बकम खुश छी अध्यक्ष हेताणी। तोन काई वळखू नी के म? मनेर मनेम काई बोलरी छी सविता बाई तू? काई कोनी सोमली बाई, म केरी ती तारच कन रकाड मको अध्यक्ष पद, तोनच जमच ऊ। शेती बोलेरो, शेरकनती साईन लेरो, पिसा जमा करेरो, तारच कन रकाड अध्यक्ष पद। तूच र बाई आपणे बचत गटेर अध्यक्ष। हा, ठीक छ, मच रू छू, पण मार एक आट छ, म आबज के देरी छू बाई तमेन, मार घर पिसा लाताणी देरो, म केरी घर गण्यान मेलेवाळ छेई पिसा सारू, तमार तम लान देरो मार घर, म आबज जतान के देरू छू तमेन। जे बाई पिसा टाइमे लान देवाळ छेई, वो बाईन म गटे माईती काढ देवाळ, आबज केरी छू। हमार डोकरी मार रोज मातो खावच, मार धणीर कान भरच, कच बाईयोन घर बलावच कच, चहा पाणी करावच कच, अन काई अध्यक्ष हेन बेटी छ कच, हानू कच हमार डोकरी। करन तमेन के देरू छू, मन वेळेर वेळे पिसा लान देरो। हावे बाई, आपण तो सासू सासरेर कर करनच बुडे हे जावच काई को। हावनी बाई, आपणेन कशेक बोडियो मळच अन कशेक नी को। मन तो ऊच टेन्शन आवच बाई। हावनी बाई, जमानो देखनी कसो छ, छोरियो कशी निकळरी छ अब। ओ जायद पर सोमली मासी, तू चा ग्या मेलची कोनी हमार सार? सविता, तार लारेर मिनार 20 रुपया अन ये मिनार 200 रुपया। अन असे करन 220 रुपया तार साम रेगे छ, वो तू जमा करना, अन बाकी शेर जमा हेगे छ, बाकी तमार तम देखो बाई अब। मासी, ये 26 तारखेन मार लाडकी बेनेर 1500 रुपया जमा हेवाळ छ, तो 26 तारखेन भर दूचू म। भेन, भेन, ठीक छ, चालच। फक्त गण्यान घर वाट लगायेर काम मत पडे देस। हेगी बा मीटिंग येंदूर। घणो परेशान हेगो छू बा म ये बचत गटेर मीटिंगेती। येंदून चा पराव, येंदून घर जान बलायन जाव सत्र वत्तर। भाइयो, तमेन हमार वीडियो आवडगो है तो वीडियो लाइक करो, चैनलेन सब्सक्राइब करो अन शेयर करो। जय सेवालाल, जय सेवालाल।